कार्य सूर्यकोटि समप्रभा। निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरु साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। नीलांजनं शमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं नमामि शनैश्चरम्। सद्गुरुनाथ महाराज की जय। माता जगदम्बा देवी की जय। तपस्वी रामराव महाराज की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। करूचु प्रार्थना तन मनेती, जन्म मळोच बडे भागेती। वाह भाई, वाह भाई, वाह। सेवालाल तमार पगेती, पगेती बरोबर। जगदम्बा तमार पगेती, पगेती। ए करूचु प्रार्थना तन मनेती, जन्म मळोच बडे भागेती। आहा। मोती वाळो तमार पगेती। सेवा भाया तमार पगेती, पगेती। ए पंचभूत, प्राकृति पंचभूत बणाये वाळेन, आकाश पाताळ रचो तू धरणीन। अरे भाई रे। सागरे मा सुतो रे नागावाले भगवान मारो रे। सागरे मा सुतो रे नागावाले भगवान। प्राकृति पंचभूत बणाये वाळेन, आकाश पाताळ रचो धरणीन। हा। उरताणी बेटो रे नारायण, नारायण मारो रे। उरताणी बेटो रे नारायण, नारायण। ए रंगे रंगेर बणायो चारी खाणी, टेमा टेम देरोची हवा पाणी। अरे भाई रे। जगदम्बा बेटी रे शिरोमाळे, आळे रे मारो रे। जगदम्बा बेटी रे शिरोमाळे, आळे रे। ए दास मारुती मारूचू आरोळी, नारळे मा पाणी फुले आंग कळी। आहा। सागरे मा पोसेची माछळी, माछळी मारो रे। सागरे मा पोसेची माछळी, माछळी, आए वाळा। वो असो परमार्थ आपणे रचना रचनाखो, चारी खाणीर माई श्रेष्ठ मनक्यारो जन्म बणानाखो। रंगे रंगेर खाणी छ, कोई आडे छ, कोई हुबे छ, कोई एक नुमनार छेनी, पण जेर जेन प्राकृति, जेर जेन चाल, जेर जेन हिसाब दे मेल मेलो छ। जेर संसारे जेन बचे सारू भगवान उ जोर बराबर दे मेल मेलो छ, बराबर है? दे मेलो छ। बराबर दे मेलो, बराबर है? दे मेलो छ। परमार्थ दे मेल मेलो छ आपणेन आता आवगे। जेरे कंती आपण तयार हुई, जिंदगी तयार हुई छ, आपण उत्पत्ति जेर कंती हुई छ, जेन कच याडी बाप। भगवान गीतार माई केमेलो छ, मातृदेवो भव, पितृदेवो भव। याडी बापेर सेवा जर करतो वे तो मारे सामु आयेर काई गरज छेनी, भजन करेर काई जरूरत छेनी। याडी बापेर सेवार माई मार तीर्थ धाम छ। ओरज माई मारो वास। याडी बापेर जेर घरे मा सेवा वच, उ सेवा मन अर्पण वे जाव छ, उ सेवा मन पाव जाव छ। कतानी याडी बापेर सेवा करो, याडी बापेर। याडी बाप एक आपणे लिए देव छ। आपणे लिए एक वो परमार्थ छ, वो देव छ तो ओर बेटा ओर पुजारी बण जाणो, ईज उंदरो आपणो कर्तव्य छ, ईज आपणो धर्म छ। करतानी उंदरो ममतारो मोल छेनी, ममतारो मोल। करतानी संत कच, मयतारे ममतारो मोल वेनी। सेवा करिय ज कुण दिन देव चायनी। याडी तारे ममतारो मोल वेनी। सेवा करिय ज कुण दिन देव चायनी। याडी तारे ममतारो मोल वेनी। सेवा करिय ज कुण देव चायनी। याडी तारे ममतारो मोल वेनी। सेवा करिय ज कुण दिन देव चायनी। याडी तारे ममतारो मोल वेनी, सेवा करिय जो कोण जेन देव चायनी, जेन देव चायनी। देवे सामु जायेर गरज छेनी, तीर्थ यात्रा जायेर गरज छेनी। घरे मा देव छ, घरे मा काशी छ। तुझा आहे तुझ्यापाशी, तू का जागा चुकलासी। आपणे कन छ पण आपण भूल भालेर माई, भरमेर माई आपण वो खर वात छोड दाचा आपणन, आणि एर ओर सांभळतानी आपण आगाई चले जावाचा, काई मळेवाळो छेनी। तारे ममतारो मोल वेनी, सेवा करिय जेन देव चायनी। तारे ममतारो देव वेनी, सेवा करिय जेन देव चायनी। ए जेर कन याडी उठ धनेरी तिजोरी। ए वा, वा, वा। याडी रे बिना बी देव छ भिकारी। ए हा, हा, हा। पच जीवतेपणे मा किंमत वेनी। सेवा करिय जेन देव चायनी। तारे ममतारो देव वेनी, सेवा करिय जेन देव चायनी। हो। गोरमाटी मा केरो सुन रे। सेवा करिय जो कोण जेन देव चायनी। करतानी जेरे घरेर माई याडी बाप छ, जेरे घरेर माई याडी छ, देवळ गुडी छ, आंगणे मुणे आंग बेटी, घरेर माई बेटी छ, उ एक देवीर मूर्ति छ, देवेर मूर्ति छ, उ एक धनेर तिजोरी छ। आवडा भला संत केना के, आई बिना तिन्ही लोकाचा देव भिकारी। आई बिना तिन्ही लोकाचा स्वामी भिकारी। भगवान सुद्धा याडी शिवाय भिकारी छ कच। याडी जर छेनी तो आपण ठाले छा, आपण ठाले छा। पण वन जीवतेपणेर माई वर काई वेच, काई आपणेन समजेनी, समजत कना। जीवतेपणे मा किंमत वेनी। सेवा करिय जेन देव चायनी। मया तारे ममतारो मोल वेनी, सेवा करिय जेन देव चायनी। ए याडी बापे कने ती रे बणीच जिंदगी। ए वा रे भाई वा। बेटा सारू वेला किती स्वतः दुःख भोगी। ए हा, हा। तारे बिना जीवणार चैन वेनी। सेवा करिय कोण जेन देव पायनी। मया तारे ममतारो मोल वेनी, सेवा करिय कोण जेन देव पायनी। ए याडी बापे कने ती रे बणीच जिंदगी। हा, हा, हा। बेटा सारू वेला किती स्वतः दुःख भोगी। तारे बिना जीवणार चैन वेनी, सेवा करिय कोण जेन देव पायनी। तारे ममतारो मोल वेनी, सेवा करिय कोण जेन देव पायनी। हो, उ स्वतः भूकी री, स्वतः तरस री। नानक्यासे परिस्थिती अनुसार बेटा सारू मेहनत मजुरी किदी। आन वेला खेलार अनाज खाताणीन, मेहनते मजुरी अनाज खाताणी वो दूध बणाताणी तमनेन पराई छ, तमनेन। हम उचकना टकड़ी बाटी घालाचा डोकरान, केता हिंडाचा दुनियार माई का हम डोकरान, डोकरान हम पोसरे, हम पोसरे। आपण काई पोसरे कोनी। उ दूध पराई जेर बदलेर माई आपण बाटी खरारे छा, तो बाटीती बी आपण फिटरो कोनी। कतरा साल दूध पराई छ तोन, ओर बदलेर माई टकड़ी बाटी खरारे छा, अन ओरे बदलेर माई आपण दूधेर बदलेर माई ओर बदलो फिटोच कोनी, बदलो फिटोच कोनी। कारण कच, तारे बिना जीवडा रे छे। वेरी सेवा करिय कोण देव देवता रे। कुल वेरी सेवा करिय कोण देव देवता रे। ए, उचकना रे बाटी देन पोसरे केरे छो। दूधेरे बदले मा बाटी खरारे छो। ए बारे भाई रे। ए तू जगे मा शरम आवे रे। सेवा करिय कोण देव देवता रे। माया तारे ममतारो मोल वेरी सेवा करिय कोण देव देवता रे। ए याडी बापा देव जाणे बणगे पुजारी। ए बारे भाई रे। पुंडलिक श्रावण भरेच तिजोरी। ए हा, हा, हा। रोज मारुती उतो वाई जाय रे। सेवा करिय कोण देव देवता रे। तारे ममतारो देव रे, सेवा करिय कोण देव देवता रे। बोलो, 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 बोलो। देव जाय रे, सेवा करिय कोण देव देवता रे। तारे ममतारो मोल वेरी सेवा करिय कोण देव देवता रे। याडी कने नानक्या मोटो रेनी, याडी कने नीचे ऊंचे रेनी, से छिचार समान रच। चार छिचार जर विय, एक छोरा हुशार विय, एक छोरा बुद्धिमान विय, एक छोरा चोटा विय, एक छोरा बेकूफ विय, एक छोरा रोगीलो विय, पण याडीन भेदभाव छेनी, याडीन भेदभाव छेनी। संत हानु कच, याडी कने एक भेद छेनी, संते कने एक भेद छेनी, धरती कने एक भेद छेनी, चंद्र सूर्या कने एक भेद छेनी। ई एक वरो मुद्दो छ, येरे उपरेन आपण जो पेट जलम लाचा, आपण बेईमाने जावाचा, आपण बेईमाने। कारण सेवादास महाराजे कन भेद छेनी। सेवादास महाराजे कन नीचे ऊंचो छेनी, वोन से सारखो छ, वोन से सारखो छ। हा, हमारो दशरथ राठोड रेवाळो चित धरी और शांति। 21 रुपया सप्रेम भेट दे मावा, धन्यवाद, धन्य। सेवादास महाराज कोरेनी बी ओतराच, गोरेनी ओतराच, आपण गोरमाटी पुरताच छेनी, आपणे पुरताच छेनी, उ सेन सम समान छ, उ एक समुद्रेरो सागर छ, समुद्रेरो सागर। करतानी वर प्रार्थना करा, सेवालाल तारे हाते मासेरी बाण रे बा। तू सुख दुख जोण। वाह भाई वाह, भाई वाह। बाबा तारे हाते मासेरी बाण रे बा। तू सुख दुख जोण। हे सेवालाल तारे हाते मासेरी बाण रे बा। तू सुख दुख जोण। वाह भाई वाह भाई। सेवालाल तारे हाते मासेरी बाण रे बा। तू सुख दुख जोण रे। हानुज हमारो प्रकाश नाईक रेवाळो चित धरी। ओरे सामती 21 रुपया सप्रेम भेट दे मावा, धन्यवाद, धन्य। सेवालाल तारे हाते मासेरी दोर रे बा, सुख दुख जोण। हा, सेवालाल तारे हाते मासेरी दोर रे बा, तू सुख दुख जोण रे। हो। सेवालाल तारे हाते मासेरी दोर रे बा, तू सुख दुख जोण रे। ए, चारी खाणीर रचना रचो मनक्या बणायो भारी आचो। ए वाह भाई वाह, भाई वाह। आगा उरो नाचो शेवटी परेगो काचो। तारे हाते मात दोर रे बा, दुख दुख देना। वा भाई, वा भाई। बाबालाल तारे हाते बाजेरी दोर रे बा, दुख दुख देना रे। हमारो गोकुळ रेवाळो जाधव, खानापूर, वोरे सामती 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद, धन्य। चारी खाणीर रचना रचो, मनक्या बणायो भारी आचो। आहा। आगाऊरो मत नाचो, शेवटी परेगो काचो। बाबालो तारे हाते बाजेरी दोर रे बा, दुख दुख देगा। भाई वाह। सेवालो तारे हाते बाजेरी दोर रे बा, दुख दुख देगा। हो। देवलोक स्वर्गेर माई, इंद्रपुरीर माई। ओ तप करच कच, भक्ती करच कच, का हमने मनक्यार जलेमेर माई धरती पर मेल भगवान कतानी केन, भगवानेन प्रार्थना करच कच वो क धरती पर अतरा आनंद छ, अतरा सुगंध छ, अतरा 18 पद धान्य मळच, तीर्थ यात्रा धाम मळच, फूल फलवाणी मळच, सुगंधी मळच, ए सारी वात, ए सारी सुविधा स्वर्गेम छेनी, स्वर्गेमा। देवलोक पृथ्वी पर आयेर आशा करच, अन हम पृथ्वी पर आतानी काय कोण हम मस्ती मारेचा, हम मस्ती मा। अरे। ए धरती पर आतानी काई लोक छ तो देव बणगे, ई देव बणेर जागा छ, पण देव बणेर जागे पर हम शैतान बण जारे छा। कहा का ई विचार हमने समझेमा आयेनी, हमने व्यवहार सदरो कोनी, हमने प्रपंच आपटरो कोनी, हमने संसारेमा सुते वेरे छा, संसारेमा सुते। सेवादास महाराजांनी प्रार्थना कररे छा, तुझ भरोसी चराचर, आदो नारी, आदो नारी। वा भाई, वा भाई, वा। अविनाशी छेनी डर, कोई छेनी तोतीन पर। देवालो तारे हाते मातेरी दोर रे बा, दुख दुख देना। भाई वा भाई। सेवालाल तारे हाते मातेरी दोर रे बा, दुख दुख देना रे। ए, तुझ भरोसी चराचर, आदो नारी, आदो नारी। ए वा भाई, वा भाई, वा। अविनाशी छेनी डर, कोई छेनी तोतीन पर। ए देवालो तारे हाते मातेरी दोर रे बा, दुख दुख देना। जाणो। ए बाबालाल तारे हाते मातेरी दोर रे बा, दुख दुख देना। हो। वोरे पर कोई छेनी कतानी केन, पण प्रार्थना करीचा। सेवालाल तारे हाते मातेरी दोर रे बा, दुख दुख देना। हे बाबालाल तारे हाते मातेरी दोर रे बा, दुख दुख देना। परमार्थ राज कोनी, वोरकन कवडा कमाल छ, वोरकन कतरा कला छ। पाणी माई माछळी पोसो, हार सासेमा तूज वसो। ए वा भाई, वा भाई, वा। पण करेची नासो, चाव तार मर्जी जसो। सेवालाल तारे हाते मातेरी दोर रे बा, दुख दुख देना। सेवालाल तारे हाते मातेरी दोर रे बा, दुख दुख देना। हो। अरे भगवानेकन कवडा कला छ, आपण कवडी हुशारी जर केली तो आपण हुशारी चालेनी। आज आपण पेरणी पेरदिने छा, जमीन माई बीज नाकदिने छा, कोई हासरे छ, कोई रोरे छ। केरी सरकी आदी बादी निकळाई दिने, आप कोरो कट वजाळा वेगो छ। छजेनी बाळ नाके छ, काय का ओर मर्जी, ओर। 10 थैली लगाड मेलो छु आप काण म, 10 थैली लगाड मेलो छु आप काण, रुख काढने त काढू छु, काढने त काढू छु केरो छ। हा। पण तुफान केवडीन आवच को? काई समजेवाळो छ। तावडी केवडीन पडच को? हा। येरो हमारो उंडो छिरला काई मालम नी, पण डायरेक्ट शॉर्टकट माईन केदा जाक, म 100 कुंडलेती कम काढूनी, 100 कुंडलेती कम। काढूनी। आपणे कन छेनी, वी लाज पण नी, केर लबाडी सबाडी वाते केताणी आपण परपंचेर माई आपण केदा छा, पण आपणेती वेनी जकोण वात जर आपण केदा छा, वो वात सफल वेनी, वो वात सफल। वेनी। पाणी माई माछळी पोसो, पाणीर माई आपण 1 मिनिट आपण मनक्या मर जावा छा, पण सागरेर माई माछळीन पोसरोच। पाणी माई माछळी पोसो, हर सासे मा तूज वसो। बना न करेची नासो, मर्जी तार चाव जसो। ओर मर्जी जर वेगी, ओर मनेम जर आगदो, पलेर माई प्रलय वे जावच, पलेर माई प्रलय। वे जावच। करण कच सेवालाल तारे। हाते मातेरी दोर रे बा, तू दुख दुख देना। भाई वाह, भाई। सेवालाल तारे, हाते मातेरी दोर रे बा, तू दुख दुख देना। सेवालाल तारे हाते मातेरी दोर रे बा, तू दुख दुख देना। सेवालाल तारे हाते मातेरी दोर रे बा, तू दुख दुख देना। ए, कुण नानक्या कुण मोटो, सेरे माई तूज बेटो। ए वाह भाई वाह भाई वाह। दास मारोती आज दीटो, तारे कन तराजू काटो। ए बाबा तारे हाते मारोरी दोर रे बा, ए दुख दुख देना। वाह भाई वाह। ए देवालो तारे हाते मातेरी दोर रे बा, ए दुख दुख देना। कुण नानक्या छ, कुण मोटो छ? ई आपण व्यवहारेर माई, आपण संसारेर माई, आपण राजकीयेर माई, एक नानक्या, एक मोटो, एमएलए नानक्या, एमपी मोटो, ओती प्रधानमंत्री मोटो, मुख्यमंत्री मोटो, ई से आपण प्रपंचेर माई चालच। पण ओरे कन छेनी, ओरे कन समसमान छ, ओरे कन नानक्या मोटो कोई छेनी, तराजूरो काटो बराबर छ, तराजूरो काटो बराबर छ। कुण नानक्या कुण मोटो, सेरे माई तू बेटो। दास मारोती तोन दीटो, तारे कन तराजू काटो। ए बाबा तारे हाते मारोरी दोर रे बा, वाह भाई, वाह भाई। तारे हाते मारोरी दोर रे बा, तारे हाते मारोरी दोर रे बा, दुख दुख देना। देवाला तारे हाते मारोरी दोर रे बा, दुख दुख देना। करताणीन हर चीजेन फळ लागच। आपण से बेटा जकोण झाड छा, खाटे मीठे झाड छा, प्राकृतिक माई जो झाड छ, बोरेर झाड छ, जांबेर झाड छ, आंबार झाड छ, जे झाडेन किंमत लागच, जे झाडेन किंमत लागच, वो झाडेन नाम पडन छ। जे झाड गणतीर माई छेनी, वो झाड कोई कामेर छेनी। पण तार फळेन, केळान, सेपेन, ई केनी माने जो कुणसो झाड छ आजकाल? मोटो झाड कुणसो छ? ताडेर झाडेर अन मोवडी झाडे परिया सारी नजर छ, सारी। नजर छ। केळार झाडे परिया बड्डे बड्डे झुंडार झुंडा के डाला लागे तर काई गरज छेनी। हा। सेप कतराई लागे तर काई गरज छेनी। हा, अंगूर लागे काई गरज। काई गरज छेनी। पण जनेवरीर माई हा, मोवडीर हेट उभरेन देखो करते काय हात आयच कोनी, हात आयच का? कोनी। येर हाता जर आगो तो आपण हात मारी दे, आपण हात मारी दे। भगवान भी काई रंगेर बणा मेलो छ। आवडा रंगेर बणा मेलो छ, सारी लोकुन डगमगा नाकच। सारी लोकुन बाप बेटारो ओळखाणी रेनी, ससरा जमाईरी ओळखाणी रेनी, दोईन भळन नचा नाकच, दोईन भळन। से झाडेर पेक्षा सेती उच्च लढाई मातानी मोवडी के लागत तर मार मुन्यांग पासंग छेनी, मार मुन्यांग पासंग। कसे करता पासंग छेनी केलागो, हमेन तो किंमत छ केलागो, 200-200 रुपयाती हम किलेती वकरे छा। तम 200 रुपया किलेती जर वकरे वे तो केलागो, मार मुन्यांग काई जरूरत छेनी केलागो। जना समनक होळी गेर करज दुनिया माई जान देखो, जान देखो। हा, राठोड दिवाकर नायक खानापुर 51 रुपया। पवार। मेलोज भगवान कु आवडा कला छ ओर कन क, केरी ओळख पाळख रकाडी, केरी ओळख पाळख। करण भजन कसं, नकराळी मोवड्यारा मोवडी, घुट घुट पिवजे नयावडी। ए वा भाई वा भाई वा। नकराळी मोवड्यारा मोवडी रे, घुट घुट पिवजे नयावडी। ए नकराळी मोवड्यारा मोवडी रे, घुट घुट पिवजे नयावडी। नकराळी मोवड्यारा मोवडी रे, घुट घुट पिवजे नयावडी। हो। एके खेतेर माई काय रे, मोवडी झाड कनन वरे हेट जांबेर झाड। हा। अब ये जमानेर माई काय काय कती रे, माटी घलटन दारू पियेनी जलमेतीन बाई पियूच। हा। बाईन पियेर आदतन खेतेर माई मोवडी झाड रन वर कनेसी जांबेर झाड र। हा। अब माटी रेन काई केलागो, ई जांबेन केलागो, लागे तेनी बराबर जांबेन लागरे कोनी केलागो, ए मोवडीन काट नाका, मोवडीन। काट नाका। वेंडो केलागो, मोवडीन जर काट नाको केलागो तू, ए घरेम तू तो रेणू निकाल, म तो रेणू केलागो। हा। बाई रेन केलाग, मोवडीन जर हात लगायो, हा। ए घरेम तू तो रेणू निकाल, म तो रेणू केलागो। हा। तू काई वात केलागो, जांब लागे देरे कोनी, तो तार जांबेन काट नाक, जांबेन। काट नाक। नकराळी मोवड्यारा मोवडी, घुट घुट पिवजे नयावडी। नकराळी मोवड्यारा मोवडी, घुट घुट पिवजे नयावडी। कुण बनायो विय तोन? कुण बनायो विय तोन? सोने चांदीन छेनी मान, आचे आचे झुकता रे कन। ए वा रे भाई रे। भेसी छोड दूधेर कावडे रे, घुट घुट पिवजे नयावडी रे। नकराळी मोवड्यारा मोवडी रे, घुट घुट पिवजे नयावडी। हो, मोवडी अंगज इन्फॉर्मेशन दच। मोवडा विणेवाळा, पियेवाळा, अंगज इन्फॉर्मेशन दच। पुरो पान पड जावच अन खुद नगी वेजावच। नगी वेजाताणी इन्फॉर्मेशन दच, म असे तरार छु, अन तार बी हालत ईज वेवाळ छ, तार बी हालत ईज वेवाळ छ। पड जा तारो पान पाचोळा। पड जा तारो पान पाचोळा, हाता लागे डोळा डोळा, गीत बोल रो विणेवाळा। ए वा भाई वा भाई वा। घेरा रीत मोत तार केवडे रे, घुट घुट पिवजे नयावडी रे। बोलो, बोलो, बोलो। अरे मोवडे रे, घुट घुट पिवजे नयावडी रे। हा, हमारो लाल सिंह रेवाळो सेवादास नगर भीमणी याडीरो मोटो छोरा, वर्षाम 10 रुपया दे माव, धन्यवाद, धन्य। तो पड जा तारो पान पाचोळा, हाता लागे डोळा डोळा न गीत बोल रो विणेवाळा। ऊपर मोवडी केरीच, घेरारीच मोत तार केवडी, घेरारीच मोत तार। केवडी।